2020 गईल 21 आइल बा। 2020 गईल 21 आइल बा। आज भी मिले पिछुआरा आव तहर दीवाना पगलाइल बा। दीवाना पगलाइल बा। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। घर के पीछे हो चलई हो, घर के पीछे हो चलई हो, हमरे कॉपी पाई और बेन हो। नया साल हा नया साल। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो presented by Anshubala Music। आवते बाने ए राजा जाने रात भर तू नियर रही हो। तहरा के हम चुमा ले हो तू लेके चुमा हरे हर रही हो। आवते बाने ए राजा जाने रात भर तू नियर रही हो। तहरा के हम चुमा ले हो तू लेके चुमा हरे हर रही हो। पियले हाँ पियले पियले बानी बियर केन हो मिले आवल के लालटेन हो। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो presented by Anshubala Music। नया मॉडल से प्यार करे के कौन जाए शुरुआत हो। जल्दी आओ विदेशी लाल यादव के जिया बात छछनात हो। नया मॉडल से प्यार करे के कौन जाए शुरुआत हो। जल्दी आओ विदेशी लाल यादव के जिया बात छछनात हो। नया साल हा नया साल। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। नया साल आ गईल फेन हो मिले आवल के लालटेन हो। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव presented by Anshubala Music।